जोहर जोहर मोर गौरा गौरी, सेवर लागौं मैं तोर। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल। दिल के कल्पना ला कैसे बतावौं, मोर जोड़ी बसे हे परदेस। संगवारी हो, जय जोहार। मैं हों चंपेश्वर गोस्वामी अउ आज हमर कार्यक्रम म आए हे बड़ दुरिहा ले मेहमान जागेश्वरी निषाद, वीणा ध्रुव। अउ ये दोनों झन ह जोरदार लोक गायन करथे, लोक गायिका हे। रामायण में बढ़िया ये मन ह गीत गाथे, रामायण में जाथे, संगे संग भजन में जाथे अउ एल्बम में घलो गाना गाथे। मतलब बहुआयामी प्रतिभा के धनी हे दोनों झन ह। अउ सबले बड़े बात ये हे कि दोनों झन बचपन के संगवारी हरे। त फेर जागेश्वरी अउ वीणा, आप दोनों के हमर ये चैनल में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार सर। बहुत बढ़िया, बड़ा मन लगा के आए हवो, त मन लगा के एक आध ठन गाना ले हमर कार्यक्रम के शुरुआत करथन। जोहर जोहर मोर गौरा गौरी, सेवर लागौं मैं तोर। जोहर जोहर मोर गौरा गौरी, सेवर लागौं मैं तोर। बड़े डड़ैया मोर बड़ा रंगरेला हो, चढ़े बोली मन काई डार। बड़े डड़ैया मोर बड़ा रंगरेला हो, चढ़े बोली मन काई डार। निमुआ के डारा मोर टूटी फूटी जइहै वो, तिरनी जही छरिया। निमुआ के डारा मोर टूटी फूटी जइहै वो, तिरनी जही छरिया। भाई वाह, बहुत बढ़िया। अच्छा, मोला जागेश्वरी, ये बात बता, बचपन ले गावत हो? हाँ सर, सबसे पहले तो हर कलाकार के शुरुआत स्कूली लाइफ से होथे, ऐसे। अच्छा, तो स्कूल लाइफ में कैसे कैसे ढंग से गाना गात रहे हो? बचपन से हमन आंगनबाड़ी जात रहेन, मतलब बचपन के संगवारी हरन तो। अच्छा, दोनों के दोनों आंगनबाड़ी जात रहे? हाँ, आंगनबाड़ी जात रहेन, तो वहाँ ऐसे 15 अगस्त, 26 जनवरी होवय ना, तो वहाँ हमला ले जाके माइक पकड़ा के गाना गवावय। त आंगनबाड़ी जात रहे हो ते समय के सुरता हवे? हाँ, हाँ, सुरता है। अच्छा, का बात है। तो माइक पकड़ाए फिर गाना गा दो। हाँ, उस समय पता नहीं रहिस हे, ऐसे नॉर्मल गाना गात रहे हन। अउ तो बहुत पसंद करत रहिस हे। फिर ओकर बाद में स्टूडेंट लाइफ में दोनों झन एके संग पढ़े हो? हाँ, हाँ, पूरा पहली से 12वीं तक साथ में पढ़ेन, साथ सब एके सब्जेक्ट रहिस हे दोनों झन के, अउ बचपने से एक मतलब साथ पढ़े हन। कलाकारी में। अब दिखे बर तो ऐसे लगथे कि दोनों झन आपस में लड़ी झगड़ा करत नहीं हूँ करके, लेकिन वो बड़ा पर्सनल सवाल करत हों, बड़ा प्रेम से तो रहिथो, तो दोनों सहेली लड़ी झगड़ा होथो नहीं? होथे तो। हाँ, मतलब कभी कभी हो जाथे, कहा सुनी हो जाथे। एक दूसर पर गुस्सा घलो होथो? हाँ, स्वाभाविक। हाँ। अच्छा, कभू मार वार पीट तो नहीं हो? नहीं, नहीं, मार पीट नहीं। चलो, चलो, बढ़िया, अपन आप ला अइसने बनाए रखे रहो। अउ रोज अभ्यास करथो गाना गाए के? हाँ। हाँ। अच्छा, तो आप जैसे मैं कहूँ कि जागेश्वरी ह कोई अकेला कोई गावय, त गा डरहू अकेला? कि एकर संगत के जरूरत पड़बे करथे? नहीं, पहले तो साथ में ही गात रहे हन, जैसे जैसे आगे बढ़ेन तो अकेला अकेला गाए बर धरेन। शुरू शुरू में डर लगत रहिस हे, फिर अब अकेला गा डरथन। बहुत बढ़िया। तो अकेला जैसे कोई गाना आप ला गाय ल कहूँ, त कौन से गाना गाहू आप? मैं सबसे पहले मोर एल्बम के सबसे पहले गाना सुनाहूँ। आप सिंगल गाए रहे हो? हाँ, हाँ। ठीक है, तो सुनाओ। हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के बहुत प्यारा गीत रहिस हे, सुआ गीत। बहुत बढ़िया। अब एकर बाद आपके नंबर है ना? हाँ जी। तो जेकर रचनाकार रहिस हमर गुरुदेव श्री चंद्रभूषण वर्मा सर जी हा, तो वो गाना सुनाए के प्रयास। स्वागत है। हो, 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 तरी हरी ना नार ना, ला, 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 तरी हरी ना नार ना, तरी हरी ना ना हो ना रे सुआ, दे आते पिया ला संदेश। तरी हरी ना ना हो ना रे सुआ, कलुवा, दे आते पिया ला संदेश। दिल के कल्पना ला कैसे बतावंव, मोर जोड़ी बसे हे परदेश। दिल के कल्पना ला कैसे बतावंव, मोर जोड़ी बसे हे परदेश। तरी हरी नाना रे नाना, मोर सुवना तरी हरी नाना रे नाना। तरी हरी नाना रे नाना, मोर सुवना तरी हरी नाना रे ना। वाह, बहुत बढ़िया जागेश्वरी। अउ वीणा, आपो के सिंगल कोनो गाना रिलीज होए होही? वैसे सर के मैं बहुत सारा गाना गाए हूँ, चंद्रभूषण सर के लिखे वाला। अउ मैं हा कोशिश करे हूँ सर के छत्र छाया में रह के, तो मैं अपन से खुद से एक गाना बनाए हूँ, जो अभी अभी आदिवासी, जो कि मैं हा आदिवासी बेटी हरव, त लिखे कोशिश करे रहे हूँ, आप मन ला सुनाना चाहूँ। स्वागत है, स्वागत है, स्वागत है। मैं आदिवासी कोया रानी सबके साथी ओं, कर्म पुजारी प्रकृति के मैं हितकारी ओं। मोला गर्व हावय मैं ये भुइयां के मूल निवासी ओं। मोला गर्व हावय मैं ये भुइयां के मूल निवासी ओं। बिरसा मुंडा शान हमर हे, वीर नारायण महान, सतरंगी के मान बढ़ैया आदिवासी मोर नाम। सतरंगी के मान बढ़ैया आदिवासी मोर नाम। कोयतूर के संगिनी मैं कोया रानी ओं, जंगल के हितवा मितवा मैं आदिवासी ओं। मोला गर्व हावय मैं ये भुइयां के मूल निवासी ओं। भाई वाह। अच्छा, आप बहुत बढ़िया है और आप दोनों के प्रस्तुति बहुत शानदार है। हमला अच्छा लागत है आप दोनों सन बात करके। अउ भजन वजन घलो गाथो आप? हाँ, भजन भी गाथन। संगे संग जाथो। अब्बड़ पैसा कमाथो सुने हों मैं। तो बढ़िया है। रामायण में लगातार आप कार्यक्रम करथो, तो मैं कहूँ कि अब रामायण के शुरुआत करना है। हाँ। तो कैसे शुरुआत करहू दोनों के दोनों? तो जब हमन सबसे पहले शुरुआत करे ना सर, तो हमन ला उतना पता नहीं रहिसे। अब सब जैसे दूसरा बड़े बड़े गाना मन के कॉपी गाना करथे, तो वैसे ही हमन कनिहा म जो करधन वाला गाना है ना, ओकर से शुरुआत करेन, अउ वही गाना चले रहिसे। हाँ। मया दुलार मिले रहिसे। अच्छा। तो उही ला एक बार। तो जे गाना म अब्बड़ मया दुलार मिले हे, तेला सुना दो भाई। जिनगी हे तोर बिरथा, हंसा उड़ जाही तोर। राम बिना जिनगी नइ हावय अनमोल। जिनगी हे तोर बिरथा, हंसा उड़ जाही तोर। राम बिना जिनगी नइ हावय अनमोल। ये तैं कामा भुलाबे गा, कहाँ तैं जाबे गा, माया हे जिनगी तोर। जिनगी हे तोर बिरथा, हंसा उड़ जाही तोर। राम बिना जिनगी नइ हावय अनमोल। बहुत बढ़िया है, बोलो सियावर रामचंद्र की की जय। बहुत अच्छा है। अउ लोक कला मंच में घलो जाथो? हाँ। तो लोक कला मंच में भी पूरा अलग-अलग तरह के गाना मिलत होही। तो कैसे, तो ओमा भी एक संग गाथो कि लोक कला मंच में अलग-अलग तरह से भी गाना गाथो? अलग-अलग भी गाथन अउ एक साथ। तो अलग-अलग में कौन से गाना गाथो? मैं तो अभी अलग-अलग में नहीं गाऊँ, अलग में ए बस गाथे अभी। अच्छा, हाँ, अच्छा। साथ में गाथे। आप दोनों तो साथ वाला गाना थोड़ा सा सुनाते हो। अउ एक चीज अउ बोलथों, जागेश्वरी बढ़िया मस्त मुस्कुरावत रथे, हाँसतेच रथे। तो अइसने ना हाँसत रहव, पुलकत रहव, अउ अपन गायकी के क्षेत्र म, अपन कला के क्षेत्र म बिल्कुल निश्चिंत होके आगू बढ़त रहव। अब संगरा संगरा वाला गाना सुनाओ। तोर पीरित के धुन मा रे संगवारी, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, हुल मारे जियरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गावे, हुल मारे जियरा रे। तोर पीरित के धुन मा रे संगवारी, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, हुल मारे जियरा रे। मन मोरे नाचे, मन मोरे गावे, हुल मारे जियरा रे। संगवारी, तन मा चढ़े हे, मन मा चढ़े हे, नींदे उड़ा दे हे रे। तन मा चढ़े हे, मन मा चढ़े हे, नींदे उड़ा दे हे रे। सिरतोन म मैं बतात हूँ, दोनों झन एक संग गाथो ना, त एकदम सुनन सुनन बात हे। अउ अइसने दोनों झन बढ़िया जोड़ी बना के कार्यक्रम करत रहो। अच्छा, एमा एक चीज हे, घर वाला मन के घलो हाँ। जब तक सपोर्ट नहीं मिले, तब तक कला के क्षेत्र में आगू बढ़ना थोड़ा मुश्किल हो जाथे। हाँ। त घर वाला के कतका सपोर्ट हे, जागेश्वरी? घर वाले के तो पहली, हमन मिडिल क्लास के हरन, एक छोटे से गांव से हरन। तो जब प्रारंभ करे हन बाहर जाके कलाकारी लाइन में आगे बढ़े हन, तो बहुत रोक टोक रहिस हे घर में, थोड़ा से बेटी है, कैसे बाहर जाही, ऐसे वाला। फिर धीरे धीरे आगे बढ़ेन तो देखिस कि यूट्यूब में आए हन, तो यूट्यूब में आत हमर बेटी मन अच्छा नाम कमात हे, ऐसे करके सबके सपोर्ट धीरे धीरे मिले के शुरू होइस हे, अउ अभी पूरा सपोर्ट हे। का गांव हरे? भरुवाडीह कला। भरवाडीह कला के बेटी मन, अउ जिला कौन से पड़थे? रायपुर। हाँ, भरवाडीह कला के बेटी मन, रायपुर जिला के बेटी मन हा, संगवारी हो, देखो कतका बढ़िया नाम कमावत हे, मेहनत करत हे। वीणा, आपो के घर में रोक टोक होइस होही? हाँ, मोर घर में तो एकर यहाँ से भी ज्यादा रोक टोक रहे। यहाँ, एकर यहाँ मैं जात रही हूँ, हाँ, मतलब, पहली जब कार्यक्रम चालू करे ना, त ऐसे रहे कि कोई मोला बोले बर आवे कि चल ऐसे करना है, ऐसे वाला, तो ओकर साथ में भेजे, अकेला पहली जाए ल नहीं देवत रहिस हे। ओकर बाद धीरे धीरे करके थोड़ा थोड़ा समय के साथ सोच बदलत गिस हे, तो अब अच्छा, मतलब, सपोर्ट करथे घर के मन भी। चलो, आपके अभिभावक मन देखत होही, आपके परिवार के मन देखत होही। अच्छा, जब कोनो कार्यक्रम में जावत हो, पारिवारिक कार्यक्रम में, हाँ। त थोड़ा से अलग वैल्यू मिलत होही ना? हाँ। कैसे लागत हे? एकदम, मतलब, बड़ा आनंद आ जात होही। हाँ, एकदम। अतका झन में हमन थोड़ा से हट के काम करत हन। गांव में भी ना, मतलब, एक अलग ही सम्मान देथे। हाँ, बहुत अच्छा लगता। सबसे पहली ऐसे गाना बजाना ना, ये सब पहली के सोच पुराना रहे सर, तो पहली सब ये, मतलब, पसंद नहीं करत रहिस हे। और जब हमन चालू करे ना, तो अलग ही ये रहिथे, गांव में अलग माहौल रहिथे। और गांव वाले मन के गांव में छोटे छोटे भी कार्यक्रम रहिथे, जैसे रामायण करवाना रहिथे त्रिदिवसीय वाला, अउ कुछ भी, त सब हमी मन ला बोलथे कि तुमन करवाओ, तुहर मन के माध्यम से अच्छा होथे अउ तुमन अच्छा देख रेख करथव। त पूजा पाठ वाला कुछ भी काम होथे, जैसे मूर्ति स्थापना होगे, तो सब हमी मन ला बोलथे कि तुमन करो ऐसे। तो एकदम भिड़ के करथो? हाँ, एकदम। अउ खुशी भी होथे सर, अच्छा लगथे, मतलब गांव के लिए कुछ करत हन, ऐसे लगथे कि यहीं रहितेन, शादी करके मत जातेन। त एक काम करहू ना, ओ मन ला अपन गांव में बुला लो। है ना, उल्टा कर लो अब, हाँ। ओती नहीं जाके ओ मन ला एती बुला लो, है नी? हाँ। अउ एक चीज हे, जब हमला कुछ रथे कि सपना रथे हमर मन के, कि हमू मन ह आगू बढ़ते, जैसे रामायण मंडली चलात हो, हाँ। अभी चंद्रभूषण जी के साथ आप मन बढ़िया लोक कला मंच में जात हो, तो खुद के भी कुछ करे के बहुत इच्छा होथे, तो ऐसे दोनों के दोनों प्लानिंग करत हो? हाँ, हमर मन के सपना है कि क्लास करतेन, मतलब अभी घर में रह के क्लास करत हन, लेकिन बाहर रह के अउ कुछ काम भी करतेन, ताकि जो भी अपन पढ़ाई के जो खर्चा आही, ओला हमन खुद से करतेन, घर वाला मन से मतलब सहयोग नहीं लेतेन ऐसे, मतलब खुद के दम में खड़ा होना चाहत हन। छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेके आगे बढ़ना, जैसे अभी संस्कृति ला आगे बढ़ाना, ऐसे हमर बहुत बड़े सिंगर है ना, छत्तीसगढ़ के ख्याति प्राप्त अनुराग शर्मा जी, वो अभी अमेरिका गे रहिसे, देखे हन यूट्यूब में, त अच्छा लगा कि काश ओकर जगह में, मतलब ओकर जितना तो नहीं कर सकन, लेकिन थोड़ा बहुत कोशिश करके वैसे ही अपन गांव के नाम ला रोशन करतेन, आगे बढ़े के सपना है। गांव के नाम ला दोनों के दोनों रोशन करत हो, छत्तीसगढ़ के नाम ला दोनों के दोनों रोशन करत हो, अउ हमर शुभकामना है, अउ रोशन होबेच करही, काबर कि गाना गातेच रहू, अउ गाना अभी घलो गाहू, है ना? हाँ सर। तब तो आगू बढ़ना छे। तो सुना दो दोनों संगवारी मिल के फिर एक ठन जोरदार गीत। तो हमन ला एक ठो गाना बहुत पसंद है, जेला हमन युवा महोत्सव में गाए रहेन, अउ ओकर माध्यम से हमन ला दिल्ली जाए के भी मौका मिले रहिसे, लेकिन हमर कुछ कारणवश हमन नहीं गे पाहन, तो ओला एक बार सुनाना चाहत हन। बिल्कुल, इहें ल दिल्ली समझ के सुना दो। हाँ। आई हो, गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। असनाने गयों मैं तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। असनाने गयों मैं तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। भई वाह, भई वाह, भई वाह, संगवारी हो, जागेश्वरी निषाद अउ वीणा ध्रुव, हमर छत्तीसगढ़ के दोनों बेटी, हमर छत्तीसगढ़ के नाव रोशन करही अउ लोक कला के क्षेत्र म खूब आगे बढ़ही। अउ आप दोनों ला हमर शुभकामना हे। आप हमर कार्यक्रम में आयो, एकर लिए आप दोनों ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार सर, धन्यवाद। धन्यवाद।